రాజమండ్రిలోని ఉమాకోటిలింగేశ్వర ఆలయంలో శ్రావణ మాస వేడుకలు ఘనంగా ప్రారంభమయ్యాయి శ్రావణ మాసోత్సవాలలో భాగంగా స్వామివారికి పంచామృతాభిషేకాలు నిర్వహించారు భక్తులు స్వామివారిని దర్శించుకుని మొక్కులు చెల్లించుకున్నారు దీంతో ఆలయ ప్రాంగణం శివనామ స్మరణతో మార్మోగిపోయింది అద్భుత విగ్రహ అగణిత అమృత శివ आनन्दमृत आश्रित रक्षक आत्मानन्द महेश शिव इन्दु कलाधर प्रिय सुन्दर रूप सुरेश शिव ईश सुरेश महेश जनप्रिय केशव सेवित पाद शिव पुरगादि सदा शिव साम्ब सदा सदा शिव साम्बिवादा सदा ऋग्वेद श्रुतिमौणि विभूषण रविचन्द्राग्नित्रिनेत्र शिव उपमनादिप्रपञ्चविलक्षणतापनिवारणतत्वशिव लिङ्गस्वरूप नूताधीश्वर साम्ब सदा शिव साम्ब शिव ॐकारप्रिय उरगविभूषण हिङ्कारादिमहेश शिव पौरसलालित अन्तकदाशन गौरि समेत शिव साब सदा शिव साब सदा शिव साब सदा शिव साब शिव साब सदा शिव साब सदा शिव साब